ألف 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 أك ألف أك ألف أك ب ب ب بدك ب بدك ب بدك ب ب book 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 भे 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 बोलड़ो भे बोलड़ो भे बोलड़ो ते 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 तारो ते तारो ते तारो हे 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 थेलो हे थेलो हे थेलो ते टोपी ते टोपी ते टोपी थे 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 ठूठ थे ठूठ थे ठूठ ते समर ते समर ते समर ते ते पग ते पग ते पग अलिफ बे बे भे ते थे ते थे थे अलिफ अख बे बदक बे बुक भे बोलड़ो ते तारो
थे थेलो थे टोपी थे ठूठ थे समर थे पग अलिफ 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 अख अलिफ अख अलिफ अख बे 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 बदक बे बदक बे बदक बे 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 बुक बे बुक बे बुक भे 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 बोलड़ो भे बोलड़ो भे बोलड़ो ते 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 तारो ते तारो ते तारो थे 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 थेलो थे थेलो थे थेलो ते टोपी ते टोपी ते टोपी थे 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 ठूठ थे ठूठ थे ठूठ थे थे समर थे समर थे समर ते ते पग ते पग ते पग